रक्षाबंधन सहित आने वाला बहुत अकन तिहार के सेती खाद्य विभाग के अधिकारी मन ह आज बलौदाबाजार जिला के कतकोन होटल अउ मिठाई दुकान मन म खाए पिए के सामान मन के करिन हवे जांच पड़ताल। रक्षाबंधन के तिहार ला देखत हर जिला में औषधि प्रबंधन विभाग डहार ले मीठा या नमकीन खान-पान के पकवान और अन्य पदार्थ के जांच के सिलसिला शुरू कर दे गे हे। यही कड़ी में बलौदाबाजार में जिला कलेक्टर दीपक सोनी के निर्देश के बाद जिला खाद्य अधिकारी, औषधि प्रशासन विभाग के अधिकारी मन डहार ले त्योहारी मौसम ला देखत अलग-अलग मिठाई के दुकान में, किराना दुकान में खाद्य पदार्थ के नमूना ले गिस अउ ओखर जांच शुरू करे गिस हे। खाद्य सुरक्षा अधिकारी उमेश वर्मा डहार ले बताया गिस हे कि अब तक के 10 होटल अउ खाद्य प्रतिष्ठान से उहां बनने वाला उत्पाद के 55 नमूना संग्रह करे जा चुके हे, जेला जांच बर भी प्रयोगशाला में भेजे गे हे। जहां भी नमूना में कोई अमानक या गुणवत्ता में कमी पाए जाही, ओकर खिलाफ कार्रवाई करे जाही। अधिकारी मन के कहना रहिसे कि त्योहार के समय में नकली खोआ के खास तौर से प्रयोग देखे बर मिलथे। एखर से लोगन मन ला सावधान होना चाहिए, वरना विषाक्त भोजन के भी खतरा बाढ़ सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।